चढ़ले औकात में रह बेसी न बढ़ले। अरे समझाई बारे बोलत लइकी त मुड़ी पर न चढ़ले औकात में रह बेसी न बढ़ले। अरे हम तमर कालो फेर हई रंगदार है गोली बारूद के ढेर हई मुजफ्फरपुर जिला के शेर हई। अरे गोली बारूद के ढेर हई मुजफ्फरपुर जिला के शेर हई। गोली बारूद के ढेर हई मुजफ्फरपुर जिला के शेर हई। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। पहले प्यार से हम बतियाइले मन में ना तो हम लतियाइले पहले प्यार से हम बतियाइले मन में ना तो हम लतियाइले। अपना गौवा के हम का दिलेर होई गोली बारूद के ढेर होई मुजफ्फरपुर जिला के शेर होई। अरे गोली बारूद के ढेर होई मुजफ्फरपुर जिला के शेर होई। गोली बारूद के ढेर होई मुजफ्फरपुर जिला के डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। तोरा लेखा रंगदार के हम फेंक दिल मार के। समझ लिया तोरा लेखा रंगदार के अरे फेंक दिल हमार के। बचुनी रहला मनीष किलेर हई। अरे गोली बारूद के ढेर हई मुजफ्फरपुर जिला के शेर हई। अरे गोली बारूद के ढेर हई मुजफ्फरपुर जिला के शेर हई। Recording by Mahi Movie।